आशीष ये कोरोना के महामारी के चलते भोले बाबा से वो गुहार सुनावतानी। आई भैया ये गाना के माध्यम से सुनी। प्रेजेंटेड बाय लुक म्यूजिक। कोरोनावा के चलते है कैसे जहले चढ़ी, कोरोनावा के चलते है कैसे जहले चढ़ी। भूखे पेट गरीब के रोवे गली गली, भूखे पेट गरीब के रोवे गली गली। कोरोनावा के चलते है कैसे जहले चढ़ी, कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया। कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी। सटेला नाही केहू कैसन बेमारी आइले बाबा रहेला सबे दूरे, रहेला सबे बाबा केहू से केहू दूरे रहेला। सटेला नाही केहू कैसन बेमारी आइले बाबा रहेला सबे दूरे। सुनी है बतिया बाबा रोवे हरे गरी, सुनी है बतिया बाबा रोवे हर गरीब। कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी। कोरोनावा के चलते कैसे जहले कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी। घर के चूल्हा जरत नहीं खे केकरा लगे हम जाई, कैसन आपत आइल बाबा दुनिया बाट डराई, दुनिया बाट डराई। हाँ घर के चूल्हा जरत नहीं खे केकरा लगे जाई, कैसन आपत आइल बाबा सबे बाट डराई। दीना राइटर आमदे आशिक कहे दुख बड़ी, दीना राइटर आमदे आशिक दुख बा कहे बड़ी। कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोनावा के चलते कैसे जहले चढ़ी। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।